नमस्कार प्रणाम। चलिए आज हम देखा रहल बनी रुआ लोग भेड़ी भेड़ी के साथ हम चल रहल बनी। आज हमनी आ गइल बानी भेड़ी के चरवाही में। देखी कितना भेड़ी 1200। ये सब भेड़ी के दृश्य देखी। वही पानी पिए से इकट्ठा हो जाए। देखी जेने ताके मोनिए भेड़ी ही भेड़ी लौकी। देखी सब भेड़ी बा। भेड़ी कितना बा, कितना ऐसे प्रेम बा। इससे कर रुआ भी बहुत बड़ा काम आवेला। और देखी सब भेड़ी देखी सारा भेड़ी बा। देखी सारा भेड़ी बा। कि हमनी के देहात में भेड़ी के चरवाही में आज बानी। सारा दिन आज हमनी के ड्यूटी बा कि भेड़ी सारा चरावे के बा। देखिए जे पास में कुआं भी बा। कुआं में देखी पानी बा कि नहीं खे, सूखल बा, कुआं सूखल बा। आगे भेड़ी बा। देखी भेड़ी सब बा। एगो भेड़ी वाला आगे आगे जाता रहे, उनका पीछे पीछे सारा भेड़ी बा। देखी कितना लाइन से चल रहल बा सारा भेड़ी। देखी सारा भेड़ी बा। नहीं कड़ी धूप बा। ये धूप में आज हमनी बानी चारों बगल ताकि भेड़ी ही भेड़ी लौकी। देखी